नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कपरो में खबर ॾींदा हलूं त कपरो लॻ खाई में नंढड़े ॿार बरसात सबबि पंहिंजे इलाइक़े में पाणी बीहण सबबि सख़्त परेशान आहे। गंदे पाणी वापराइण जे करे संदसि कुकड़ मरी वियो। इन मौक़े ते सिंध हुकूमत ऐं वफ़ाक़ हुकूमत ते सख़्त कावड़ जो इज़हार कयो ऐं बरसाती पाणी नेकाल करण जो मुतालबो कयो आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।